चल तुम्हें मते छाड़ी घोरो बना संगेरी है घोरो बना संगेरी। लक्षणे है था तर पछिला बाड़े सिंदूर नहीं था बुढ़ी हला पर्यंत पिला पाऊ था हाय के सांते हमरा तंको देखे छ क्या कौन कहलु अंबर टांकू नहीं है हां म पति पट्टी कथा कुछ ना गंथा कथा कुछ पट्टी गंथा नहीं है म गिरस्त की उस्त कथा कुछ बा म खइता लगी जके तोर खइता खइले छिए तोर घइता कथा कहछु जे तोर घइतार रूपवन खुण गुण मत केबे कहछु ता रूपवन हां किछ सुंदर नहीं है साथे सुंदर रो चापौला धिया मन लागे रे प सुंदर रो चापबु केति को करछु देखाम कोन करछु रे प काम आज्ञा हां आज्ञा सकाळ उठिला तो कणे आज्ञा हां सकाळ उठिला तो कणे आज्ञा चमड़ा यंत्र काम करछि आज्ञा हां डोलो डोली की टिकिरा जाकी सेटु सब काम करछि चमड़ा काम वाद्य यंत्र काम करछु खरा बळी आज्ञा बांस पाती गाडी कुल्ला कुंडी टोकेई जाली सब बुनुछि आज्ञा हां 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 बेला बुढ़िया नाठी पकाउछि आज्ञा लाठी आ सीजन ड्यूटी हेले करछि आज्ञा अरे भाई लाठी पकाउछु हां आज्ञा ओहो हो माने मधुआ लोक आमिष टिके न हेले आइंस पानी टिके न हेले पेट को मुठे जाउनी आज्ञा कोन भात भात आज्ञा होइले छिए ता रूपवन टिके खोली की कह खुली कही हां एति की तते ओढोना कथा कोनी आउ तार रूपवन खुण गुण टिके खोली की कहिने त जानबी कहिबी हां सुन हां केंदु काठ परी गराटी जन्नी मंडी परी तराटी उच्च कले ताला गछरो अधे चिकन कले खजर गछरो ओली आंची सादे ता मुंडटा हंडा परी कान देखो कुल्ला परी आखि जा टाटिया परी नाकड़ा नंगला कंटी होली सापा परी सादे ती लंबा ओइले छिए आज्ञा सेडे बांती करने आज्ञा झिकी गिरी काडू जीव एबे काढ ना आ मासुडे रोइला हला दन्नट्रे काडिया हां हो आज्ञा रखी दे आज्ञा नले काडे बेले तळे घोसळला पहुंचे काडीबी जे नाय अपन नाय एबे काड ना हो हइले छिया ए तार जतक रूपवन खुण गुण कहिलो नो सेमिति का लोकडी वर्तमान एटिके आसीथिला ए कोड गल्ला हे साथे मते पिला आज्ञा मद कोडी मिलुछि मोर बापा मो ए गां को नुआ मु जानिनी काउ पछाला सेपड कोपड गोला एबडे कोड कथे गला हां जिबी हां तमे कहू त म जिबी हे साथे सत्त कहूची जिबी हां गले ताको कोन चिन्हि पारी के एही होइले छिया ए तोर निजर स्वामीटा को तू चिन्हि पारु नाही है मोडा भड़ा काढी ए तते घइता हला भड़ा को मिललानी ए गां रे नहीं होइले छिया ए हां तू केते वर्ष ला बाहलन केते हो साथे बडले 5-6 वर्ष हो 5-6 वर्ष ला बाहलन तू ताको देखिनो की से के रहिले सिना ताको देखिबी हला से कोड जाउछ एने टाइम ता संढ गोळा को पई संढ घोळे देहटा गरम हो जाउ जे आज्ञा हां हां संढ घोळे माइका कर पळला डुटी सोई पडु जे आज्ञा हेले हइले छे तू गोटे काम करे कोन तू चिन्नी चिन्नी जा जिबी हां सत्तरे जिबी हां को गान जिबी हां को गान जी कोपड़े जिबो तू एपड़ सीधा जाउनु एपड़े हां ना एपड़े जी एपड़ जा ना सेपड़ जा हौ जाउ तो देखते खोजुची आरे साथी तो देखते खोजुची
तोरी सोच तो खासी रोज खासी राज मो खजुची मो आखी बुझिले आखी खोलिले तोरी सोच तो खासी रोज खासी राज मो खजुची मो दरुजुरे जदि एबे लुचि लुचि आसी मोर पाखे पाखे था दरुजुरे जदि एबे लुचि लुचि आसी मोर पाखे पाखे था साथी दुआ तोते केते मो खोजुछि आरे साथी दुआ आरे साथी दुआ साथीरे मोर तोरी सुघर रही गोवल तू सबु दिनक साथी हबाक कथा देछि मो साथीरे मोर तोरी सुघर रही गोवल तू सबु दिनक साथी हबाक कथा देछि मो चलिबा बाटरे मोर साथी नहीं था तो ना साथे मो ना लिखि जा चलिबा बाटरे मोर साथी नहीं था तो ना साथे मो ना लिखि जा साथी दुआ तोते केते मो खोजुछि आरे साथी दुआ आरे साथी दुआ आरे साथी दुआ साथे तमे बड़ा खराब लोक है कौन हैला मते करे केन जाम गली बुली बुली आई हां बुली बुली आइले गांडी जा देखि पालुनु नाई होइले छिए हां सेइड दाके सेइड अगर थिबो देखे देखी हां एडा के साथ देखुनु भले कि देख एडा बायडा है कमरा हेतिबा हां तू बायडा कि रे के भाया बे तू बायडा रे तो बब्बा भाया रे वो ए तो कक्का भाया रे वो तो भाई तमर समस्ते भाई अरे से झियोडा कहउची तू बायडा बोली ओ झियो काहे झियो तू एडा 100 बोला झियोडा एडा 100 वाह भाया नहीं आया माया टाया उच्च पिंडा देखी सोया काम पड़िले भाया ओ तू काम बाया आज्ञा ए जो देख देख एडा काहे जो देख रही था मु देखुची आगे धरी की राउची ए ओडो ए पेलो नो बे सब गरु पेलो नला पेला पेली मोर जोर दे ए पेला ना भाई पेला पेली गरु नला पेलो ना पेलो अंदर पेलो देख पेलो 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 ना साथे रही था मु देखुची पेले मु सोय संभाले साथे एडा का मोर ता बाला देखी बाळ मोधा प्राण बाळ मो जीवन बाळ मोधा प्राण बाळ मो जीवन बाळ मो सुख सती बाळ ही सपन जे जी को 10,000 बुली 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 करुछि मो बाळ बेपार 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 आज्ञा आज्ञा
बाल को करनी हिनी मान आज्ञा बाल हूँ लक्ष्मी समान आज्ञा आजिकल आज्ञा बंगाली टोका जाक हाथ में डम्बुटी भंगा साइकिल धरी पड़े खेलना गंडे नदी देते साइकिल डब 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 कर पचारे झील बाल अच्छी ढाल आनी थाल आनी कंडे आनी चटई आनी कंडे देवी चटई देवी बाल को पैसा आज्ञा बाल को पैसा शांते बेसी ओभर हो जाईची पी जाई आज पी जाला होय रे बाडी पड़ा ए बाडी पड़े घरे से दीदी के पिल्ला गरे देके आछो से का तो बप्पा पुछिया पिल्ला पिल्ला गारो बे तोरा ए पिल्ला तोर नहीं आ कार रे मोर नहीं आ गया आ कार बड़ पिल्लाडा बड़ पिल्लाडा आ गया बड़ पिल्लाडा संगीत आ गया रो आ ता तोड़ला झुमका वाला रो आ ता तोड़ला छोटुडा तोर तमरो तमरो ए पिल्ला जागे थी हमर माई बुडा कार माई प मोर आ गया एडे सुंदर माई की ना आ बड़ गया चले गी तू आउ पिल्ला जा हमर माई बुडा ले तोर आ गया शटडाउन रे लक्ष्य टाइम सरथिला डीजे लगेई गिरी भिबाई दिले आ गया डीजे साउंड लगेई गिरी लोग भिबाई दिले माई प मोर आ गया एडे सुंदर माई प काउ कान देबे आ गया नहीं देला शांते ओभर हो गेलड़ी बेसी जिया ता निशाना टिके छड़ेलु रोई था मु छड़ेबी जे ए एडिया एडी हां एडिया अरे बे आज्ञा तो माइक ना केडे सम्मान रे तो हमर प्रेस्टीज ऊपर करथा हां हई रे आवे लागुची आ मर्यादा जगह संस्कारी घर रो पिल्ला ए एडिया जाऊ एडे साग तोले नहीं साग तोलिया हां नहीं की साग तोले की साग लो सुन सुनिया साग रे सुनु सुनिया साग राती निद होनी लो नहीं नहीं कि निद होनी तो तोले बेसी कोना कहला रे चपड़ा हबाई नाच पकाउछ देखु न कोडे महिष खुंटी गोरु गाई बंधा हेबा खुंटी कहला रे कई गला खुंटीडा कोनडा तते बे किमिति नागुची पूरा क्लियर आ गया पूरा क्लियर है नमस्कार सब ती चिनि पाइलु आई बोपा केते गुल्लू को ए लोको केते केते लोक जमा है देखे देखे सब किया आइटन देखिलु मास्टर बेधुआ मास्टर विद्या मास्टर हां विद्या मास्टर विद्या विद्या मास्टर जी नमस्कार आ गया नमस्कार नमस्कार अरे क्लियर क्लियर देखा गला पूरा क्लियर आ गया क्लियर ना तो पछपड़ के आसी देखी पछकान गान ए पूरा बुली तो खुन रे आई बाबा आ गया अंके कंके हो तो भारी जा जा चला बाहर जाबे नंग नंग होछ अरे कौन भारी जालू बाहर काट देलो कहलो बाहर जाले अरे तोर कुटुंब पर रे कुटुंब अरे कौन भारी जालू बाहर कर देलो कुटुंब लो कौन बसे देलो तने कहलो कुटुंब म कहले कुटुंब अरे आज्ञा ताको उठा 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 उड़े उड़े उड़बे इल्ला इल्ला उठिला डाके आ डुर्र छियो अरे डुर्र तो ताको कौन कुकुर भाबिली कि रे अबे आ कौन आज्ञा हे अरे से होछ तोर डिस्को डांगो मुन्नार बो मुन्नार बो आई डिस्को डांगो पुओ हाँ, तार मां आइछि हइलो बांगिरी घंटा आलो चेपी आलो ढेलियागी आलो दांतुरी आलो मो डंगा हगुरी आलो मो सेजमुदरी आउनी आज्ञा मोडू जे कौन हिंदी डाकी काई अरे ओ से सिमेंट डाकिले आसियो आके में डाकी आज्ञा से होछ कटक शहर झियो टिकिया पिलाटा को आगे बुझिलु ताकू टिके मंगे की डाके आलो तते मो मंग आ मंगा ना नहीं गो मंगयो अरे आज्ञा ताकू टिके दिल खुश को डाके रे दिल खुश किन दिया कर रही आज्ञा हां तुम दी जण आज्ञा किन दिल खुश कहतो तुम घरक सुंदर दिसे घरन थिले घरक सुंदर दिसे घरन थिले घरन थिले हे मो प्रेम न कल ला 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 फस बिनी तुम्हें मते बहन कले फस बिनी तुम्हें मते बहन
ହଇରେ ବାଡ଼ି ଗୁଡ଼ା ତୁ ମାଇପକୁ ଡାକୁଛୁ ନା ତାକୁ ଡାକୁଛୁ କେତେବେଳେ ମାଇପ କରୁଛୁ କେତେବେଳେ ମାଇପ କରୁଛୁ ସିଏ ଆଉ ଜାଣିପାରୁନି ନିଶାରେ କିଏ କ'ଣ କିଛି ଆଉ ଜାଣିପାରୁନି এইটা এই ওড়িশার ভাউজটা তো দেড় শাশুড় পরে রে আজ্ঞা মূর্খ পিলা নিଶାରେ বেলে তার হলিয়া লুগাটা পিন্ধিলে তো মো মাইপ গোটে দিন আজ্ঞা ক্লিয়ার ক্লিয়ার দেখাগলা ক্লিয়ার আজ্ঞা হেরি তো তুই যে মহাপুর কথা কইছিলি মহাপুর লো কে মাহুরু তো মহাপুর মহাভারত নাই গেল মহাভারত আহা এইটি কি মহাভারত আইলো তম ঘরুডা আইবো বেলা মহাভারত আইবো চড়া শুদ্ধ কাম বাপা কালাই যাইছে দিলি ভারত নীলাটি লগাইছে মহাভারত 1.5 লক্ষ 80,000 মাগিয়ে করি হোক গিল আর কোন মহাভারতর মধ্যম পাণ্ডব বীরবর অর্জুন মহাপ্রভু আসবে কাকা আছে কোন করিয়ে সে মহাপুর আইলে কিছু করিওনি শুনে কোন সে মহাপুর যে আইওনি এটিকি গোটে দা ভলিয়া গোটে কেন সেটা খন্ডাটা ধরি পড়াইব খালি ঘষুথিব কাটুথিব মারুথিব কাটুথিব সে কার কিছু করিওনি সে মহাপ্রভু আসিয়া পূର୍ବରୁ মু কোন করি এ জায়গারে টিকে দেই পকা তু ধরি পকারে আজ্ঞা তা পাখরে কোন ଅଛି রে সে তো তা পাখরে আর কিছু নাই আজ্ঞা পি দেলিনি আজ্ঞা আর যাহা তো আনদিলা বিকা ভঙ্গা করি খাই দেলু খালি ঢালটা মালটা একা আছে আজ্ঞা আর কও তু দেই পকা আজ্ঞা রস ঢালটা ঝাড়া যা পে বেকরে কলা মালিলা পড়ছে আর কিছু আলো সোনা সম্পত্তি টঙ্কা পয়সা মাগুনিল কেন রখিଛୁ কি মাগুছ সান্দে ডাকুচন্তি এ জায়গারে ঝাড়ু দেবা পাই ও ঝাড়ু মারিয়াকু চঞ্চল ঝাড়ু মারলে ঘরକୁ ଯିବା ଖାଇବା ଶୋଇବା ପିଲା କାନ୍ଦୁ ମୁଁ ଝାଡୁ ମାରି ଦେବି ହଁ ତୁମର କେତେଟା କଥା ଶୁଣୁ ଗଲେ ଝାଡୁ ମାରି ହଇଲ ତୁ ମୋ ମାଇପୁକୁ ମୁଁ ତ ଘଇତା ପରାଲୋ ନାଇଁ ଆଉ କିଏ ନଖକୁ ମାଉଁସ ମାଇପୁକୁ ଘଇତା ହଁ ମୁଣ୍ଡକୁ ଉକୁଣି ନାକକୁ ସିଙ୍ଗାଣି ହଁ। ଚଣାକୁ ପାକୁଡି କାଉ କିଏ ଛାଡ ଅଛି କିଲୋ ନାଇଁ ତୋ କଥା ମୁଁ ଶୁଣିବିନି ମୋ କଥା ତୁ ଶୁଣିବୁନୁ ଶୁଣିବ କିଏ ହେଲା ଶୁଣୁ ନିଶ୍ଚୟ କଣ କହୁଛୁ କହ ମଦ ଛାଡି ଦେ କି ତୋ ବୋପାର ଦଉଛୁ କି ବେ ଏଇ। ଏଇ ତୋ ବୋପାର ଦଉଛୁ ମୋ ଉପା କାନେ ଦଅ ତତେ ଦୀର୍ଘ 15 ବର୍ଷ ହେଇଗଲା ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ମଦ ଛାଡେ ବୋଲି ତଥାପି ଛାଡି ପାରିନି ତୁ କିଏ ବେ ତୁ କିଏ କିଣି ଆଣିବା ଟୋକି ମାଇ କି ନା ଛାଡୁନୁ କଦାପି ତୋ ହେଇପାରିବ ଉପା ଛାଡିଆ ତୁ ଛାଡୁନୁ ହେ ବୋପା ଛାଡିଲେ ଛାଡିବ ମୁଁ ଛାଡିନି ବେ ଛାଡୁନୁ पियूची पीवी ଛାଡୁନୁ ए हाथ का दांत जैसा है ना मर्द का बात ऐसा है पियूची पियू थी भी हां पी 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 नहीं छाड़ दे नहीं जुआरे करती जुआरे करती मार दिया मार কেন রে বো মূল দেখিলু ডলু बोपा एटे मूल काटुची रे भाई ये भगवान আরে ସବୁଦିନେ মূଳ উপড়ৌଛୁ आज्ञा केटे मूल ए! मत छाड़ देबी लो मत ছাড় দে মদ ছাড় দো ଆଉ ଗଞ୍ଜେଇ
ଗଞ୍ଜେଇଟା ପୁଣ୍ୟ ପର୍ବ ଦେଖି ବୋପା ଭାଇ ଡାକୁଛନ୍ତି ସରଦାର ଏ ନାଇଁ ନାଇଁ ଗୋଟେ ସଟ ପିଉଛି ନାଇଁ ଏ ବୋପା ଏ ନାଇଁ ଛାଡ଼ିଦେବି ଗଞ୍ଜେଇ ହେଲେ ଛାଡ଼ିଦେବି ମୂଳ ମୂଳ ଧକ ନା ବାଙ୍କେଟା ହେଇଯିବ ମୂଳ ମୂଳ ତୁ ମୂଳକୁ କଣ ପାଇଁ ଡରୁଛୁ ରେ? ଏଠି ମୂଳ କାଟୁଛି ଆଜ୍ଞା ଜାଗା ଜାଗା ଦେଖୁନି ମାରୁଛି କୋଉଠି ଚୋରିଆ ବାଜି ଯାଇଛି କି? ବାଜି ଯାଇଛି ଆଜ୍ଞା ସେଦିନ ତ ଯୋଉ ବଜେଇ ଗଞ୍ଜେଇ ଛାଡି ଦଉ ହଁ ଗଞ୍ଜେଇ ଛାଡ଼ିଦେବି ଆଉ ଆପୁ ଆପଣଟା କେ ମୁଁ ଗୋପିରେ ଏତିକି ଟିକେ ଖାଉଛି ସମ୍ପତ୍ତି ନାଟକ ଛାଡ଼ିବି ମାରେ ନା ଛାଡି ଦଉ ହଁ ଆଉ ଗୁଡି ଗୁଡି ଛୁଟୁ ଛୁଟୁ ଯଦି ଛାଡ଼ିଦେବି ମୁଁ ହେଲେ ପୁଟୁ ତୁ ମରିଯା ରେ ବାଣି ବୁଡା ହାଁ ତୁ ମରିଯା ତୁ ଥା ରହିକିରି ବଡ ଦଉଳରେ ଚୂନ ନିପୁବୁ ନାଇଁ ତୁ ଥା ବଡ ତଳେ ପାଣି ଢାଳୁ ନାଇଁଲୋ ତୁ ବଞ୍ଚିଥା ଆମ 5 ବଣ ବିଲରେ ନଙ୍ଗଳ ଗଣ୍ଠି ଧରିବୁ ମୁଁ ମରିଗଲେ ତୁ କେତେଟା ମାଇପ କରିବୁ ରେ ଶଳା ମାଇପ ଅଭାବ ପିଣିଏ ନଟାଟି ବାଡେଇଲେ ମାଇକି ନା ହେଲା ମାଇପ କରିବୁ ତୁ ମରିଗଲେ ତୋ ଭଉଣୀ ଆଣିବି ସିଏ ମରିଗଲେ ତୋ ମାଉସୀରି ଝିଅକୁ ସିଏ ମଲେ ତୋ ପିଇସିରି ଝିଅକୁ ସିଏ ମଲେ ତୋ ମାମୁରୁ ସିଏ ଝିଅକୁ ମଲେ ତୋ ମାମୁକୁ ମୋ ମାମୁ ଗାଣି କଣ ଆମ୍ବିଳା କରିବୁ ତୋ ମାମୁକୁ ଆଣି ମୁଁ ଆଚାର କରି ଚାପିବି ତୋର କଣ ଯାଉଛି ବେ କରେ ମୋ ମାମୁ ମଲେ ତୋ ମାଉସୀ କି ସିଏ ତୋ ମଲେ ମାକୁ ସିଏ ତୋ ମଲେ ଶାଶୁକୁ ସିଏ ତୋ ମଲେ ନଣନ୍ଦକୁ ଚଣ୍ଡାଳ ପିଲା ଶଳାକୁ ବାଜିବ ଆଗାନି କିଏ ବାଡେଇବ ଆଜ୍ଞା କେତେ ହ ପିଇଛୁ ବେ? ଏବେ ଆଜ୍ଞା ତିନି ପିଇଛି ଆଜ୍ଞା ଆଉ 3 ଅଛି ଆଜ୍ଞା 3 ପିଇକିରି ଏତିକି ଫୁଲ ପିଇଲେ ଫୁଲ ପିଲେ ହବ ଟବ ହେଇଯିବ ଆଜ୍ଞା ଗାଁ ଲୋକ ବାଡେଇ ଦେବେ ସେଇଥିପାଇଁ ଜିରୋ ନାଇଟ୍ ଦିନ ଫୁଲ ପିଇକିରି ହଇରାଣ ହେଇଥିଲୁ ନାଇଁ? କହିବାକୁ ନାହିଁ ଆଜ୍ଞା ସେଦିନ ପିଇଦେଲେ ଜିରୋ ନାଇଟରେ ସାଙ୍ଗସାଥିରେ ବଳେଇ ଦେଲ ଓରା ଆଗେ ପିଇଥିଲୁ କି? ଏ ଯାକ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ପିଉଛି ଏତେ ଆଜ୍ଞା ପିଉଛି ଏତେ ଆଗେ ପିଉଛୁ ନାଇଁ? ଆଜ୍ଞା ପିଇ ଦେଇକିରି ଆଜ୍ଞା ଆମ ଘର ଭାବିକିରି ବାଜା ହେଲା ଘରେ ପଇ ଏ ଯାଇଛି ବୋଏ ତୁ ସିନା ବାଜା ବାଲା ଘରେ ପଇଗଲୁ ମାତ୍ର ଜାଣିନି ଆଜ୍ଞା ତୋ ନାକି ଆମ ମାମୁ ଆମେ ଏତିକି ହଇରାଣ କଲାରେ କିଆଁ ଗଲା ତମର କିଅଣ କଲା କହିଲା ଟୁନା ଭାଇ ଆମ ଘରେ ପଇଯାଇଛି ପଇଗଲା ଆସ ଝିକି ତମେ ମୋ ଘରକୁ ତମେ ଟେକି ଟେକି ନେଇଥିଲ ମତେ ତତେ ଯାଇକିରି 4 ଜଣ ଟେକି ଟେକି ତ ଘରକୁ ଧରିକି ଗଲୁ ରେ ପୁଅ ନିଶା ବଳରେ ସେଦିନ ତ ତାଙ୍କ ଘରେ ପଇଯାଇଥିଲି ମତେ ଟେକି ନେଲ ହଁ ରେ ଭଲ କରୁଛ ରେ ଭାଇ ଯାହା କରୁଛ ନହେଲେ ସେଦିନ ତାଙ୍କ ଘରେ ଦଣ୍ଡନାଟ କରୁଥାନ୍ତି ଆ ଦଣ୍ଡ ନାଚ କନରେ ତୋ ଘରେ ଆମେ ଦୁଲଦଣ୍ଡ ଭାଙ୍ଗିଲୁ କିଆ ହେଲା ହଇଲ ଏ କଣଟା ରାତି ଅଧରେ 4-4ଟା ଅଣ୍ଡା ଘରେ ମାରୁଛୁ ମୁଁ ମଦ ପିଇକିରି ନିଶାରେ ଶୋଇଲେ ନାଇଁ ହେ ହଁ ସେଦିନ କେମିତି ନୂଆ ବର୍ଷ ଦିନ ତାଙ୍କ ଆଇଛନ୍ତି ରାତିରେ ହେଲି କହୁଛନ୍ତି ତମକୁ ତ ଛାଡିବା ପାଇଁ ଆଇଥିଲା ରାତି ଅଧରେ ତୋ ମାଇପୁ ଖରାପ ଭାବୁଛୁ କି ରେ? ନାଇଁ ବା ଖରାପ ଭାବି ଆରେ ତୋ ମାଇପର ଭଳିଆ ସତୀ କିଏ ନାଇଁ ଖାଲି ବାରିକାନି ନେଟିନ ଛାଟ ମୂଳେ ଠିଆ ହଉଛି ସିନା ଆଉ ତୋ ମାଇପର ଭଳିଆ ସତୀ କିଏ ନାଇଁ ରେ ଏଡି ସେ କ୍यों କହିଲା ଜାଣିଛୁ ନା କହିଲା ଭାଇନା ତମେ ରହିଥ ଏ ମଦୁଆ କୋଷ୍ଟିଆ ଉଠିଲେ ଆମେ ଏମିତି ବାଡେଇବ ତମେ 4 ଜଣ ଥାଅ ବୁଝେଇବ ମାତ୍ର ଆଜ୍ଞା ପିଇ ଦେଲେ ଫଟେଇ ପିଟୁଛି ଆଜ୍ଞା ସେଇଟା ପାଇଁ ପୁଅ ଫୁଲ ପିଇନା ଏବେ ତ ପୁଅ ମାକୁ ମାଇପ କରିଦେଲୁଣୁ ମାକୁ ମାଇପ କଲୁ କିଏ କହୁଛି ବେ ତୁ କହୁଛୁ ବେ ତା ଶାଶୁ ତୋର କିଅଣ ହବେ ତା ଶାଶୁ ନାଇଁ ବୋପା ତା ନଣନ୍ଦ ତୋର କିଅଣ ନାଇଁ ଶାଳି ନାଇଁ ତିନା ସୁରା ଫିଙ୍ଗେ ସିଆଡେ ଶଳା ନିଶା ବଳରେ ଆଜ୍ଞା ଜାଣି ପାରିଲେନି ଆଜ୍ଞା ତୁ ଜାଣି ପାରୁ କି ରାଉ ଜଲ୍ଦି ଫମ୍ବାରେ ନହେଲେ ଝାଡୁ କରିନି ତ ଘରୁ ଗଲା ମୁଣ୍ଡ ଠିକ ରହୁନିଲୋ ନେରେ ପିଉ ବୋଲି ପିଇ ଦେ ହଇଲୋ ଏ କଣ ମୁଣ୍ଡ ଠିକ ରହୁନି କୁଆଡେ କହି ନିଶା ଛାଡିଲା କି ରେ ତାକୁ ଝାଡୁ ମାରିବା କଥା କହ ହଇଲୋ ଏ ତୋ କଥା ମୁଁ ସବୁ ଶୁଣିବି ଏ ଜାଗାରେ ଝାଡୁ ମାରିଲେ ଘରକୁ ଯିବା ପିଲା କାନ୍ଦୁଥିବ ଝାଡୁ ମାରି ହଁ ବଡ ପିଲାଟା କ୍ଷୀର ବୋତଲ ଦେଇଛୁ ଝାଡୁ